बाली। थोड़ा सा। देख बाली, आपणी मेल देख कितनी फूटरी लागे ये। हाँ। देख बाली। ये मेलो ही घणो पूरो सो लागे। हाँ, ये ड्रेस का सागे लागे ही बहुत सरूप आई है तो बाली, आ तो सांतरी लागे आपणे। देख, आपणी है दुनिया की देवरानी जिठानी आगे। और बड़े के? देख, आपणी पड़ोसन देवरानी जिठानी इयां फिरती फिरी, कोई मेल तो हुई, ना कोई और हुई। बणी तो घणी है आपणे दोनों। हाँ। पण उपाय कोनी बाकी। के करो बाली? खड़िया ही बात करां, मैं तो बतलावां हमारी। मेल करा ली थी तो आपका, हैं? हाँ। करा ली बाली आपने। दोनों ही करवा ली बाली? दोनों। और के, दोनों सागे ही करवाई मैं तो। हाँ, बड़ा जोर को काम करियो। और सुणाओ जणा। और तो बस बढ़िया है। के काम धंधो करो थे? बाहर तो बैठा। नहीं है के? हाँ। थे बताओ। चोखो बाली जणा, मैं तो यहीं आगी कुसी थारे कन। चोखो भाई, आगी तो। मेल को घमंड है के? अर थारे कोनी। भाई, घमंड है जको है ही तो। ए तो घड़ा घड़ा र पैर ली, अर थारे कोनी जो तू ही कह जको घड़ा र पैरे ज्यूं। बाली, कहणो पड़सी बाड़ो जणा। कहणो तो पड़सी ही तो। कैसूं मैं तो जणा जार आज ही। आज ही कीजिए। अबे कैसूं। अभी जार कीजिए, अभी घड़ा र पैराओ। कत्ती बळत लगी आके। देखो तो है तो, देख, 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 देख। काम ही बळबा को ही। हो रही है एकदम। काम ही बळबा को ही आके। के ग्यार मना करो। बीके तो मैं मोटी टेंशन कर दी जको बा तो, बस बीके तो टेंशन में मेल मेल की रेसी, बा घड़ी ज पैरी सीख, जणा ही बीकी टेंशन मिटसी। तो जाता ही लागी बीके। तो काम तो बहुत ही जोर कर दियो तैयार। चोखो रियो। तो बा तो ग्यार में गई लाणा बाजार, पैर ली जाणी मेल, दो चार बात बोलो तो फिर मैं बंद दिखाऊं। बा तो गई ग्यार में, और अब पूरे दिन आ ई रेसी बीके तो दिमाग में, कणा सी मेल ल्यावां और कणा सी बिन पैरां। बीके तो पिंडो ही छुटगो आपणो तो। अब बा तो खरीदे ली, जणा बिन बेरो पड़ेलो, मेल कत्ती सोरी आवे। कत्ता रुपया लागे जणा मेल आवे, कत्ती भारी आवे आज। कोनी वे बाऊं, बा बळबो ही करसी। लेसी जणा बेरो पड़सी। तो घड़ीजणी की, नाणी की। और आपां तो इयां ही पैरां ली दोन्यू जणी। और के, देखां दिखाणी लिया आवेगी। मन तो लागे कोनी बीके पार पड़सी। कोनी घड़ीजे, बातां थोड़ी घड़ीजे। भाभी ने कैसूं, से मेल पैरे आपां ही करास्यां बाली। आज तो कैसूं भाभी ने जार। अब सीर की घड़ाणी पड़े चाहे, मेल तो घड़ास्यूं मैं। भाभी ने कैसूं जार, मेल घड़ास्यां। भाभी, ओ भाभी। हाँ, बोल। के करो? क्यूं बंद करो, छाया के मायने रेस्ट करूं उठ्यो अभी भी। बड़े बात बताऊंगी। काई बात बतासी बाली? मैं आपणे पड़ोसन घरां गई। जको? तो बे दोनों दोराणी जिठाणी मेल पैर राखी। तो बाली पैर लेवा, आपां चोर लेवां के पकड़े। ना बड़ो, आपां ही करास्यां दोनों। करा दी। रुपया लागे। करास्यां आपां दोनों, सीर की करा ले। ए सीर की करा ले, रुपया 5 लाख लागे, तने ठा खटे 5 लाख तो लाई कोनी मेरा आपणो। ना बड़ो, घड़ास्यां। बाकी तो बा कमाई सूल है जको बा करा ली। क्या की कमाई, खा दो नान करती फिरे, सी कमाई। ना कोनी बाली, आपां कोनी करां। करास्यां बड़ो। तड़के रुपया सीरू जाए। चाहे आपां सीर की करावां, मेल करास्यां। करास्यां। जचगी थारे गाड़ी। जचगी मेरे। पूछां कणा घर खान? पूछो। पूछ्यां भाई। पूछ लियो, आपां मेल करास्यां। पण पहले इसकी में सोच है कि करां, कोई सोच तो सही हूँ, रुपया तो चाहिए ना करने। रुपया तो चाहिए, रुपया ना थोड़ी वे। हाँ, आ तो मेल कोई छोटी मोटी चीज थोड़ी, बाहर खेलूं ने जा लिया से बाग रखा। कोई अब इसकी में थे सोचो, पण मेल करानी जरूरी है। 6 लाख या मना 7 लाख मना मेल कोनी यार। तो किसी की देखे तो आज मैं कहीं खटी ही। जोर जोर की पैरी ही दोनों दोराणी जिठाणी। हाँ, डेडी न्यारी हुई मन देख देख। अच्छा, के डेडी हो? बस ये मेल तो मैं करा लिया था ना। भाई, ये मन तो मेल को नाम ले, पसीनो उठ्यो, चोटी मुंह साला जो एड्या कर जाए भाई, स्याणी मारू कोनी पार पड़े मेल आली। भाई भाभी, पसीनो तो पोंछ लियो भलाई, हाँ। पण मेल करास्यां। लेणी पड़सी ना तो। लेणी पड़सी। घर खान पूछां भाई आज। पूछ लियो भाई भाभी, आज ही पूछ लियो भलाई। तू तो बोली फीकी और आएगी, तने तो मेल ल्यार देणी पड़सी। ल्यार देणी पड़सी। ठीक है, ले बतलाऊं, मैं करूँ बात। कर लियो थे बात भाई जी। हाँ, मतलब भी करूँ। मेल ल्यार देसूं तो नहीं, कहीं ग्यार करियो तो बल्लू गया पड़ोस ने फिर मिली, पड़ोस ने कम तो थोड़ी हाँ। कम थोड़ी हाँ। पड़ोस ने ऊंट ते फिट कर देसी ना, आपां डाली देसी, आपां बाका बराबरी तो करस्यां। बात करस्यूं, आज तो मैं बीकी ममता की इच्छा पूरी करस्यूं। मेल तो घड़ा री लेस्यूं, चाहे क्यों ही जाव लाई। क्या तो कड़क करानी पड़सी, मन थोड़ा थोड़ा आइडिया भी आवा लागो, मैं घड़ा तो लेस्यूं, मेल 6 लाख रुपया कोई बड़ा कोनी है, पण बिन तो मैं घड़ा री देस्यूं। हेलो, अजी काई करबा के लाग रिया हो थे? थे मने या बताओ, थाने कमाता रुपया साल कत्ता होगा आज, या बताओ। अच्छा, 5-6 साल होगा। अच्छा, अच्छा। कती करो कमावड़ी, मोकली करो, थोड़ी करो? अतन तो काई मैं हिसाब लेता कोनी, थाकनो आज लेस्यां। हैं? देखो, पूछां तो सरी ला, कोई नाराजगी वाली बात कोनी, घर को हिसाब तो लिया ही ला। मान देखो, एक चीज की जरूरी है जना बुझा में। देखो, थे तो कालती गाड़ियां में, स्कॉर्पियो में बम घूमो और मातणी है जको लड़िया के पैर बातें नाक में कांटा और गला में कोई मेलड़िया, यही कोनी। मां के लुगाई में बेइज्जती कोनी हुवे, मां की बेइज्जती हुवे सके सामने फिराने जना। औरां का तो गळा में सा का मेल अर म्हांका लाणे का मादलिया। हाँ, सही बात है। म्हाने तो मेल चाहे, 2 दिन में ही चाहे। थे भी थांकाली पुराणती गाडी ने बेच दो। हाँ, नुवोड़ी राख लियो। बीका चार एक बटचे ना घणा, ये तो कांई बेजा हुवे, चार बीका बटचे सी, दो एक उन्ना बुन्ना कर मैं कर दिया, म्हाके दो तो उन्या उबा ही बड़ा बड़ा। मिंडा ही ठाडा ठाडा। रोजीना आया जाए बन व्यापारी लेबा की खातर, मैं दूं कोनी नहीं। ठीक है, दे दो, मैं थाने 2 लाख रुपया देसूं, थे मेल ल्यार दो, मने कत्ती बेगी ल्यार देसो। ठीक है, भेजूं जणा मैं बाने। हाँ, साइलेंट नहीं भेजूं, बो ही आवे लेबा ने, बीने दे दीजो, लेर खरीद आज की आज ही देनी चाहिए। ठीक है। मेल, कांई है मेल को ग्यार करियो? आपणे एक है मेल की कमी, और सो क्यों है आपणे? बावली तो बावली है। बोल ही आपणे है, कंटी टेवटा से क्यों पड़ी? थारे रहेगी मेल की मन में। अभी लदन आज शाम पहली पहली मंगा देसूं। बोली फीकी होगी अभी। ले ममता ने तो मने खुशखबरी दे दिया, बा तो बोली फीकी होगी अभी, मेल मना बीका तो गोडा सा ही टूटगा। पड़ोसियां का कांई मेल देख आई, मने तो भाभी मेल ल्यार दे नी, म्हारो तो बस गोडा ही टूटगा, जी निकलगो। ले तने अब ल्यार दियो मेल, कांई मन मरा की बड़ी। ममता, सुणे के? हाँ भाभी। थारी समस्या को समाधान होगो है। होगो के? होगो। मैं तो ग्यार कर कर तो आधी होगी। आधी कांई होगी, तो 10 लीटर की भी होगी, कोई करेलो हो जी होगी। बोलो जना की क्यों भाई? के आई का तन बात 2 घंटा दो एक मतलब हम मेल की मन मरा दो में? हाँ। तो मंगाओ भाभी जी, मौज ही कर दी जना। अब तो सोरा ही है। अब तो सोरा ही, मेरे तो ग्यार ही तो बोली और क्यों कोनी, सूल तो बोल, अब तो मेल मंगा दियो 16 तोला। अब क्यों कोनी हंसी, घणी बोली, अब घणी हंसी। हाँ, बेगा सा मंगा लियो जको आपणे। बेगी सी मौज ही हो गया। बाहर भी साइलेंट और बुलावा थी। अरे साइलेंट हो रहा है रे ओ नन्या। काई होगो? तने एक काम उड़ावा। हाँ। तू जा। हाँ, हाँ। बठे जा। बठे जा, अभी दुकान वाला ने कीजे के भाई काई चीज बे दिखी। बड़े तारा भाई जी को फोन करियोड़ो है। हाँ। बा चीज ले तुरंत भाग्या पर। ऐसो काई मंगा लियो आज? अब तू नहीं दिखासूं मैं तने, जा। हाँ। पहली कोनी दिखो? नहीं, नहीं। तू ले रिया, हाँ, ले रिया, मैं करा आराम बठे। आधे घंटो लागे तो तने, जा। हाँ तो भाभी, मेल आसी मेरे। बहुत खुश हो रही हूँ मैं तो भैया। भाई, बेजा लाडो पड़े है, बेजा लाडो पड़े है, बेजा राजी। भाई, भाभी राजी तो मेल आसी आज। ओ ल्यो, थांकालो सामान। थे मंगवायो नो। असो काई मंगवायो एक मायने? असो काई मंगवा लियो ले। मौज ही कर दी भाई भाभी, मौज ही कर दी। देखा, मैं तो देखूं काई मंगा दियो। ओ, मेल हो गयो भाई भाभी। तो होगी मन की इच्छा पूरी। होगी भाई। जोर को काम कर दियो। ये भाई भाभी। भारी तो मेरे, हाँ, ठाई राख से मेरी ना। देख ले तो बात तो। मंगा ली। अरे काई खुशी मंगा ली थी? अरे भैया, खुशी में कोनी मंगाई यहाँ। आ तो क्या ना, पड़ोसिया का ऊंट डवाना, अपना तो पर डाली देनी पड़े, बाव गिमा कमाए। हाँ, काई हुयो? आ पड़ोसिया का गई, बा का दोन्या का गळा में मेल। दोन्यू मेल पेरी और मारे मेल कोनी, इया कहीं उसका है। हाँ। मारे के कोनी भाई, सब क्यों लग रहा? ए मेल की कमी मैं मारी पूरी कर लिया। ए होडा, होडा के मायन काई करशो, क्यों खराब करया 6 लाख रुपया होडा के मायन? बे तो तड़का ने फॉर्च्यूनर लिया सी ना, थे तो कहशो मैं ही फॉर्च्यूनर में ही। मन तो चल ही बड़े। मन तो कातन चलाओ तो मन पड़ोसिया के तो काई ठा काई। अरे तो दो ले सी ना, पर एक तो ले हम आ गए। इया के? हाँ। चोखी बात है, होडा के मायन हुओ खराब। खराब क्यों हुआ? चोखो देख लिया, देख लिया, कता दिन राजी रो, बरतो बार तो थे मैं। बरत स्या भया, पैर लेसी आ छोटी है, ज्यादा पैर लेसी थारा बेजा। बरत लागी जागो। देख, के बरत लागी है? हाँ। भाई, ये तो देख, घणा चीज ले रही, कौन सो आने कोई नहीं। देखो तो सही। आई वे है। पिसा आपणा लगे और बांका बरत लागी है। हाँ, आई तो हो गए। थोड़ी घणी शर्म कोनी आवे भाई कि हाँ, आपा पिसा थोड़ी दिए। देख लेन कसे के। घणी 100 रुपया में तो पैर स्यूं। हाँ, पैर तो देख ले। हाँ, देखो। ल्यो, पकड़ो। हाँ, ले, पकड़ा। पैर ही ल्यो। पैर ले, पैर ले, बेगी बेगी पैर। देख, सीख सरूप लागी है। हाँ, देखो। सरूप लागी ना? सरूप लागी भाई, ये तो जना, खे तो पहली लागे नी, अभी देखो। भाई, क्या का लुगाई तो श्रृंगार हो, सो की लागे सांची, ये चमकी है, बड़ो सा गेड़ो। जना, कसी सरूप लागी है। तकड़ो लाग्यो, जोर को लाग्यो है। किया काई बेटी, हमारे मेल मंगाई है ना, काल तो थी खार, आज ती पर किया बेटे हो? अरे लिए आया के तो। लिए आया मैं तो। लिए। देखो। है ने? ओ, दोनी दो टाणी पैर लीजो। दोनी पैर से तो ओडी रेडी। और कहीं राजी राजी रीजो। राजी रे से रेडी। काई बात रोके? हैं? दोनी पैर लीजो, घणा एक ही पीसा लाग जाए। जणा ही तो हो गए। हाँ। सीर की जणा ही तो ले आया। सीर का, आज नहीं कौन तो। आ पैर ले सीर कणा, मैं पैर ले सो सागे तो काम आवे कोनी। हाँ, सागे कोनी आवे। अरे कोई सागा सी ना बाबा काम काट लिया, ये। सागा ज्या ना बाबा, इधर इधर। और काई, हाँ। जणा ही तो। एक हाथ ना पड़ जाए, दंगे आप संपर्क। हाँ, कहते वाली मां गर्मी लागी जो मां मिले ही जोश में। फायदो ये था करा। बड़ो फायदो। कराया है। हाँ। ए शाणू एक में थे दोन्यू पैर ली। दोन्यू पैर लेस्यां। हाँ, 5 लाख रुपया फायदो होगो। पांच को फायदो होगो। हाँ। ओ देख ले, बड्डा बडेरा को ओ हुआ है, धंधा है ने। खुली बुआरी खा के बन्या पछे लाख की जो सीर में फायदो है। हाँ, साची बात है, बड्डा को फायदो हुआ, कने बड़ा थे मन ज्ञान की बात की ना, मके फायदो होगो आज। फायदो होगो। हाँ, जणा ही तो, हाँ, आई बात है। हाँ। थाको केड़ो तो मैं करियो ही हो। मेल करा ली, मारे तो खुशी कोनी। हाँ। अभी नी निरखसी, कोई काम ही किसी, ढांडा भूखा मरे शानी। जचरी देखो कसी सरूप है। सरूप तो जचरी, अपन ढांडा फूस घाल दे, माय मेल दे, अपनी है, कोई कोनी ले जाए, पड़ोस ने। थोड़ी सी देर तो पहर लेण दियो। अच्छा, पहरे पहरे घाल्या। हाँ, ढांडा ने घाल्या, हाँ, काम में सो करे। हाँ, काम सो करे जा। अब काम तो कर, ओ बक्सो मां मेल दियो। मां मेल दे, मजूस मां मेल दियो भले। तो मैं ढांडा ने घाल आस्यूं, मां कठे ले जास्यूं। जा, जा, घर मेल दे, जा। मन दाबली तो, जा।